तो का हाल बा भाई लोग? खेसरिया गाना चोरैले बा, रे सारे पवनवा गाना चोरैले बा, रे सारे खेसरिया चोरैले बा, रे सारे पवनवा चोरैले बा, रे सारे खेसरिया, रे सारे पवनवा, रे सारे खेसरिया। ताके सारे दुन चुपसन सारे हम बताओ तनी के गाना चोरैले बा, का भइल बा। रुको जरा। देख लो भाई लोग, आज खेसारी और पवन के दू गाना रिलीज भइल आ एक टाइम में। लगता दू मुहा कोनो चूहा के काटल बा, जीवा जाता से जातल बा, जवानी तोहर हाले के दहतल बा, फरक हई खूंटा से फाटल बा। लगता दू मुहा कोनो चूहा के काटल बा, जीवा जाता से जातल बा, जवानी तोहर हाले के दहतल बा, फरक हई खूंटा से फाटल बा। गली गली चोर है, गली गली चोर है। गाना मिलता जुलता बात, पवन सिंह के फैंस कहता रन के खेसरिया गाना चोरैले बा, एकदम चोर आदमी होइले ह, खेसरिया गाना चोरैले बा। तो खेसारी के फैन कहता लो के पवनवा गाना चोरैले बा। तो देखो लो हम बताओ तनी के गाना चोरैले बा, खेसारी चोरैले बाड़न के पवन चोरैले बाड़न। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। आओ लो विस्तार से जानल जाओ। नमस्कार, हमारा नाम नीतीश कुमार और देखता नहीं फिलहाल एनजे फैन एक्स्ट्रा, देखते रही और देते रही अपन प्यार। देखो लो, रात के 11 बजे पवन सिंह अपना इंस्टाग्राम आईडी से एगो फोटो पोस्ट कौन फराक फाटल बा आ नीचे लिखल हुए कमिंग सून। सुबेरे गाना वो रिलीज हो गई, राती का पोस्टर रिलीज हुए आ सुबेरे गाना रिलीज हो गई। समझ रहे हो? आ यही जे खेसारी लाल यादव के कौनो पोस्टर कौनो कुछ भी मतलब कुछ इनका ना रिलीज भई रहा आ डायरेक्ट सुबेरे गाना रिलीज हो गई। लेकिन गाना पहले पवन सिंह के रिलीज भइल, राती का 11 बजे करीब में पोस्टर रिलीज हुए आ सुबेरे गाना रिलीज हो गई। ओकरा बादे कुछ देर के बाद से खेसारी भैया के गाना आयल। तो यही से पवन सिंह के फैन कहता कि खेसारी लाल यादव चोरा गए बाड़न, तो खेसारी लाल यादव के फैन कहता कि पवन सिंह चोरा गए बाड़न। सबसे पहले एगो बात हम तारा के बता दिए, एगो खेसारी भैया के चमचा के वीडियो देखनी है, उ कहता कि पवन सिंह राती का गाना शूट करत रहन, राती एखन शूट कइले बाड़न, सब कुछ राती का क के आ सुबेरे खेसारी भैया से पहले रिलीज कर देले बाड़न। थोड़ी मर्यादा रखिए सर चुतिया बाड़ा सन ओइगन ये बातो बतिया होला सन, जेगन बाड़ा सन सन बात बतिया होला सन सर। अगर टाइमिंग के देखा जाए तो खेसारी लाल यादव के गाना बाद में रिलीज भइल बा, लेकिन कुछ देर के बाद में भइल बा। आ देखो लो 13 घंटा में इनकरो पे 19 लाख व्यू बा, आ 13 घंटा में इनकरो पे 19 लाख व्यू बा। तो देखो लो खेसारी लाल यादव पे तो पहले ही से मोहर लागल बा कि खेसारी लाल यादव खाली गाना चोरी करेलन, तो ये से खेसारी लाल यादव के चोरी कहा था। अच्छा देखो हमारा नहीं लागत कि दोनों गाने एक संग रिलीज भइल बा, तो कैसे मतलब एक रात में वीडियो शूट एडियो शूट एडिट नहीं हो सकत, हो भी सकता लेकिन उतना मजेदार ना होई। तो हमारा ख्याल से ई दोनों जना के मिली भगत हो कि खेसारी पवन विवाद करावे के चाहत है लो कि एक खानी गाना गावे के आ विवाद होई तो हमने के नाम चली। सही पकड़े हैं। हो सकेला, लेकिन पवन सिंह के तो अभी गाना सब बढ़िया चलता, तो इनकरा तो हमरा नहीं लागत कि इनका विवाद करे कोनो मतलब बनता। आ खेसारी भैया के गाना थोड़ा डाउन चलता तो हो सकेला, लेकिन देखो कुछ भी नहीं कहल जा सकत कि के गाना चोरी कैले बा, कैसे दोनों गाना सेम टाइम पाइल बा। तो हमारा ख्याल से तू लोग गाना दोनों सुनो लो, तारा लोग जौन गाना अच्छा लागो सुनो लो, मस्त रह लो। ई वीडियो के खत्म करता नहीं, रात हो गई बा, देख लो बहुत ज़्यादा रात हो गई बा। वीडियो के क्वालिटी भी देख सकता लो बहुत घटिया होता, लेकिन हमरा से ना रहा तो वीडियो बनैनी है। बहुत चुतिया बाड़ा सन के कुछ कुछ बताओ तार सब बताओ तार अपना वीडियो में, तो ओकनी पर ध्यान मन दलो, उ सार कुछ बता दियो सन। तो वीडियो कैसा लागल कमेंट करके जरूर बताइए, आपन राय जरूर कमेंट करिए कि के गाना चोरी कैले बा। वीडियो अच्छा लागल हो कि तो लाइक कर दियो, चैनल पर नया बढ़ तो चैनल के सब्सक्राइब कर दलो, फेसबुक पेज पर देखता रहो तो पेज के फॉलो कर लो। यार इतना रात के वीडियो बनाता नहीं यार, इतना मजबूरी में थोड़ा समझ लो आ सपोर्ट कर लो। चलो लो मिलल जी अगला वीडियो में। अगला वीडियो आवे वाला बा बहुत तगड़ा, रोस्ट वीडियो आवे वाला बा तानिया झा पर। तो चलो लो मिलल जी अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय।